पटना का काशी नगरिया, अरे का मथुरा का सिवान हो। लोक रंग के रंग में रंग गई सगरो यूपी बिहार हो। लोक रंग के रंग में रंगे गई सारा यूपी बिहार हो। का पटना का काशी नगरिया, का पटना का काशी नगरिया, का मथुरा का सिवान हो। लोक रंग के रंग में रंग गई सारा यूपी बिहार हो। लोक रंग के रंग में रंग गई सारा यूपी बिहार हो। सगरो यूपी बिहार हो। अरे सीमा जी, कहाँ खो गईलू भाई? चारपाई तोड़ा तारू बैठ के। देखा संतोष जी, तू इतना अच्छा गौला कि हम एकदम खो गईली। ओ हमहू कहे कि कहाँ चल गई है, आराम से बैठल बाड़ू, यानी हम चिल्लाता नहीं पूरा जोर जोर से है। तो जैसे कि संतोष जी देखा तू गौले होखा कि लोक रंग के रंग रंग गईलन सारा यूपी बिहार हो। तब भैया ये तो सच बात हो। आज हमार ई कार्यक्रम के लोग इतना पसंद करत बाड़ेन, इतना प्यार देत बाड़ेन, दुलार देत बाड़ेन कि पूछी मत। लेकिन जोन तू गौला ओकरे दू जाओ और आगे हम ई कहब कि का पटना का काशी नगरिया, का मथुरा का सिवान हो। लोक रंग के रंग रंगैलन सारा हिंदुस्तान हो, सारा हिंदुस्तान हो। तब भैया खाली यूपी बिहार नहीं बल्कि सारा हिंदुस्तान जौन बा लोक रंग के रंग में एकदम रंग गइल बा, छा गइल बा, मस्त हो गइल बा, बल्ले बल्ले करत बा। बिल्कुल बिल्कुल रउआ सही कहतानी। हमहू के लोग फोन करता, मैसेज करता कि ई कई दिन से रउआ पोस्ट डालतानी, कैसन जौन है तो लोक रंग शुरू के संग कार्यक्रम चालू भइल बा, हमनियो के बुलावला, बहुत एकदम चर्चा हो गइल बा पूरा उत्तर प्रदेश, पूरा देश में हल्ला हो गइल बा। बिल्कुल, तो हम अपन जनता जनार्दन से कहब कि ऐसे ही अपन प्यार बनवले रही, दुलार बनवले रही, ताकि हम लोग ऐसे ही झूमत रही, नाचत रही, गावत रही और एक से बढ़कर एक गीत गवनी लेके आवत रही। देखा सारा हिंदुस्तान जौन बाकी एकरा के बहुत सराहता। तो यही के साथ ही चला अब शुरू कर जाए। एक बार फिर से आप सबका बहुत बहुत स्वागत बा दूरदर्शन उत्तर प्रदेश के सबसे बड़का शो लोक रंग शुरू के संग में। तो नमस्कार।